राम जी सारा ने। जाडा बहुत हो रहा है, रोटी खाई है सारा ने। अर चूल्हे आगे बैठे हैं, खाना खा के बिल्कुल घणा जाडा लागे है। जाडा चढ़ जाए लस्सी गेला रोटी खा ली है जब। तो ये सेके हैं, फिर बाद में बर्तन वर्तन साफ करूँगी, रोटी खा ली है। और इसके बाद मेरी भी राम राम भाई सारे ने। और इसके बाद मैं निधि निशान जावांगे, छोटा है अपने शहर में कोई काम है, वो निधि बतावेगी आपने सारा, के काम जावांगे हम ही। ठंड हो ही रही है बहुत ज़्यादा। और भाई अपना ख्याल रखियो ठंड में, अभी कई दिन की ठंड हो रही है, कम से कम 31 जनवरी तक तो है ही है। और इतनी सर्दी में अपना ख्याल रखो, अपने बालकां का ख्याल रखो और लाइफ को एंजॉय करो। राम राम। गणतंत्र की सबने बहुत बहुत बधाई हो। और इतनी ठंड में गणतंत्र दिवस 26 जनवरी ना म्हारे हम सरकारी स्कूल में पढ़े होड़े हैं। बहुत अपने स्कूल की याद आ जाए कई में, जब ये तीज त्योहार से आवे हैं, स्कूल में मनाए जावे हैं। त्योहार हो जा था म्हारा था ये 26 जनवरी। एक स्कूल में गीत गाया करते, गर्म कपड़े मिल्या करते, सरकारी स्कूल में बच्चा ने मिल्या करते, जो गरीब बच्चे होया करते। तो एंजॉय बहुत करा सरकारी, कई अपना स्कूल याद आ जा है। ऐसा नहीं हम भाई पढ़ना छोड़ रहे हैं, घणे साल हो गए पढ़ाई छोड़े, कि हम अपना स्कूल याद ना करते। हम आज भी अपने स्कूल ने, स्कूल के बालकां ने और स्कूल की सारी बातां ने याद करें हैं। ये दिन स्कूल के दिन के भूले जाया करें। इब हम अपने गांव के नियर बाय वाले टाउन में जावां हाँ। यूट्यूब ते रिलेटेड कुछ काम है जो मैंने बताया है आप ती, तो वो कंप्लीट करके और फिर वापस घर पे आवांगे। अब हम आ गए हाँ और मैं दिखाऊँ आपने के काम सेती आए हाँ। हम तीन दुकानां पै हांडे हाँ, अर इब ती हमारा काम नहीं होया है। अर इब चौथी दुकान पर जावां हाँ, देखां उड़े होवेगा कि नहीं। है ना इसका भी? प्रिंट तो ऐसे ही देना है इसका। ये हमारे भेज दिया मैंने व्हाट्सएप पे। काम करो, उसका शरीर को। कल 26 जनवरी है, तो उसती हमने फ्लैग लेने की सोची है और हम अपने जो पास वाले टाउन है उसमें ते फ्लैग लेण आए हाँ और नॉर्मल साइज़ का फ्लैग लेवांगे, एक लेवांगे, दो लेवांगे और फ्लैग लेके और फिर पापा के पास जावांगे गाड़ी में और फिर घर पे जावांगे। इब हम घर पे आ गए और घर पे आके हमने क्या देखा, हमारी मम्मी है वो पड़ी है लत्यां में। जाडा हो रहा है बाहर, सही में जाडा हो रहा है। नहा गई, नहा ली, नहा के लोट गई, गरम गरम पानी में नहा के। गरम पानी में नहा के थोड़ा कम जाडा लागे है, वैसे अगर जना ना नहावे तो फालतू लागे है। निशांत और पापा दोनों चिड़ी बल्ले खेलने लग गए थे। हमारी जो चिड़ी थी वे ख़त्म हो रही थी, बल्ले तो रखे थे। और ये रे, और मैं ग्रेप्स लेकर आई हूँ साथ में, खाऊंगी और इन्हें देखूंगी। हाँ भाई। बल्ले बढ़िया बना, दम ना रहती। चीटिंग है यार। कति कोने में होगा। अगर न्यू एक खेल रहे। हरा दिए मैंने पापा, जब तो बैठा हूँ चैंपियन। एक बार आउट हुई है, ये होगी दो बार। नहीं जी, आउट। थोड़ी फुर्ती कम है मेरे अंदर। कोई नहीं, कोई नहीं, हारते रहो। एक बार और मारे। इब मेरा निशांत का 5-5 का मैच होगा, जिसके पहला पाँच पड़ेंगे वो आउट। Let's see कौन जीतेगा। सबने बेरा कौन जीतेगा। ऐसे ही खेलना नहीं। एक। नेट था। हाँ, नेट था। एक, एक हो गया तेरा। ठीक सै। 2-0, 2-0। निशी भाई ना, सिर में मारो इसके। निशी बैठ जा। या कोन्या? और हम जीतेंगे, हम जीतेंगे, हम जीतेंगे। मैच 2-0 पे चले हुए है। हाँ, 2-0 पे। ले। नेट के नीचे थी। क्या थी? मेरी इतनी कितनी थी, ऊंचाई इतनी थी? नेट के नीचे थी भाई। 2-1 है। चल तो 2-0 है। 2-0। 2-2। उसमें उलझ गई। हाँ, उसमें टच भी ना होई, देख कितनी दिखा है। उलझ गई है, कैमरा चल रहा है, मैं दिन में दिखा हाँ, चल, चल देख। 2-0 है, 2-0। 2-2, 2-2, 2-0 करते हो, 2-2 रहे हैं। तेरी में भाई, तेरी में क्यों गिरा तू? ये पाइप है। तो पाइप है, पहले बतानी थी ना। 2-2 है। अच्छा। 3-2, 3-2। भाई, ते ये ऊपर फेर लागी है। ऊपर। तार में लागे ना। झूठी। तेने दिखता है नू क्या है? मैं चश्मा ना लाई, इसका मतलब नू थोड़ी है। 2-3 है। तीन कौन बना गए? एक भी ना पड़ा मेरा। क्या पड़नी है? एक भी ना पड़ा है, एक भी, जीरो है, 2-0 है। ठीक है। मेरी जी खागा। ले, 2-1। यो मानू, यो। बाहर देखो के चल रहा है हमारे। मेरी मम्मी और मेरे पापा। देख, नीचे की मारा। इसमें देखना टूट रही। दोनों के दोनों उछड़ी बल्ला खेले हैं। कदे हम जब सोनीपत रहा करते, मेरी मम्मी एक्सपर्ट होया करती। एक आपकी टीम में पड़या। ये तो मम्मी ने घणे दिन हो गए खेले। तेरा पापा बराबर की टक्कर देवे है। आउट। देखिए, पेडा में मारे है, बता को। ऊपर जा ली।